जे आरजेडी जे तेजस्वी यादव बिहार में सत्ता के मजबूत दावेदार बतावल जा रहलखिन हल, वो अचानक क्वार्टर सेंचुरी पर कैसे आउट हो गलखिन। आरजेडी के हार के कौन कौन ठोस वजह रहले, एकरा एक एक करके देखते चलथिन। सबसे पहला कारण तो ई रहले कि जकरा महागठबंधन कहल जा रहा हल, ओकर पार्टी के बीच एकजुटता के अभाव साफ नजर आ रहा हल। आरजेडी और कांग्रेस के बीच सीट बंटवारा के लेके खींचतान बहुत लंबा चल रहा। तेजस्वी के सीएम फेस बनावे में बहुत देर हो गए। वोटर सब के बीच एकरा से खराब मैसेज गए और जब तक महागठबंधन के खींचतान खत्म होते हल, तब तक तो पब्लिक ये कह सको हले कि हुजूर आते आते बहुत देर कर दी। चुनाव प्रचार में असली मुद्दा से भटकाव भी बड़ा कारण रहे। शुरू में वोट चोरी के सबसे बड़ा मुद्दा बनावल गए, लेकिन ई वोट चोरी के आरोप पब्लिक के हजम नहीं होले। वोटर सब तो अपन अपन फाइल से कागज निकालते निकालते परेशान हले और बीएलओ और बाकी चुनाव अधिकारी दिन रात एक करके वोटर लिस्ट सुधारे में लगल हलखिन। ऐसन में ये मुद्दा फ्लॉप हो गए। हाँ, जे लिस्ट में करोड़ों नाम रहो है, वहाँ कुछ एक गलती रह जाना स्वाभाविक बात है, चाहे कोई भी पार्टी सत्ता में रहे। एकरा वोट चोरी नहीं कहल जा सको है। तेजस्वी यादव के कुछ वादा तो लगभग असंभव जैसन हल, जैसे हर परिवार के एक सदस्य के सरकारी नौकरी, जीविका दीदी सबके 30,000 रुपया महीना वेतन के साथ स्थायी नौकरी। वोटर इस सब बात पर भरोसा करे के बदले नीतीश कुमार पर ज्यादा भरोसा दिखेलके, जे हाल में बिहार में भर भर के नौकरी दे रहलखिन हल और खूब वैकेंसी देखा भी रहलखिन हल। ई बार के चुनाव में आरजेडी के परंपरागत मुस्लिम यादव वोट बैंक में भी सेंध लगते नजर अले। ई चुनाव में कुल मिला के सिर्फ 11 मुस्लिम उम्मीदवार के जीत होले। ई 11 में से 5 तो सीधे सीधे ओवैसी के पार्टी एआईएमआईएम के खाते में चल गए। यहाँ तक कि एक तो जेडीयू के पास चल गए। जहाँ तक यादव के सवाल है, ई बार कुल मिला के सिर्फ 28 यादव उम्मीदवार के जीत हासिल होले। एकरा में से आरजेडी के झोली में मात्र 11 अले, जबकि एनडीए के पास यादव विधायक की संख्या 15 है। वैसे तो तेजस्वी यादव आरजेडी के अजमावल एमवाई फार्मूला के आगे बढ़ा के माई बाप तक पहुंचावे ले चाह रहलखिन हल, लेकिन उल्टा माई वोट बैंक में सेंध लग गए। दोसर तरफ एनडीए के एमवाई यानी कि महिला युवा के फार्मूला चल निकल रहे। महागठबंधन के विरोधी पब्लिक के बीच जंगल राज के डर फैलावे में कामयाब रहले। चुनाव प्रचार के बीच कट्टा सटा के फट्टा सटा के जैसन गाना के खूब तूल देल गए। कोई भी सभ्य समाज ये सब चीज के बर्दाश्त नहीं कर सको है। ये सब निगेटिव प्रचार पार्टी के एकदम खिलाफ गए। चुनाव से ठीक पहले घर के झगड़ा बीच सड़क पर अला से भी पार्टी के इमेज पर बुरा असर पड़ले। तेज प्रताप यादव घर परिवार से अलग होके एगो अलगे पार्टी बना करके ताल ठोक रहलखिन हल। वो तेजस्वी के सहयोगी संजय यादव के जयचंद बता रहलखिन हल। और ज्यादा पुराना बात नहीं है, बिहार अधिकार यात्रा के दौरान रोहिणी आचार्य भी संजय यादव पर भड़क गलखिन हल। इस सब बात से पार्टी के लेके पब्लिक के बीच गलत मैसेज गए। यह सब कारण रहले कि चुनाव में आरजेडी के करारी हार होले। जे पार्टी 2020 में 75 सीट ले के हल, वो ई बार 25 पर बोल्ड हो गए। तेजस्वी यादव बहुत मुश्किल से नेता प्रतिपक्ष के अपन कुर्सी बचावे में कामयाब रहलखिन। वैसे हमार निजी राय है कि लोकतंत्र के मजबूती ले विपक्ष के मजबूत होना बहुत जरूरी है। आरजेडी अपन गलती के पब्लिक के चश्मा से देखे और सुधार करे। हमरा सबके तरफ से बहुत बहुत शुभकामना है।